तो नमस्कार, हम रोशन कुमार पांडे स्वागत करत बानी आपके हमारे चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी रितेश पांडे के एगो गाना जे कि वेब कंपनी से आयल बा। ओकर नाम बा ढोंढी तुहर ओठवा से खोदी। मतलब ढोंढी ह कि अमरूद ह, आम ह, और तार ओठ ह कि सुगा के ठोर हैं। मतलब एगो तो गाना के टाइटल आ ऊपर से ओकरा के गाना के ऐसन तो हम लोग फिल्मावे नु कि मन करेला कि गुह उठा के मुँह पर थाप दी। अब कोनो गाना के लिरिक्स होखेला, चलो मान ली तनी लिरिक्स डबलो रहेला, लिरिक्स तनी आलतू फालतू रहेला, लेकिन ओकर जौन फिल्मावे के तरीका रहेला वो तनी बेहतर होखेला, तब दर्शक के बढ़िया लागेला। लेकिन तोहन लोग के कहे के मतलब बा कि हमन के भोजपुरी द्व्यर्थी होला हैं, लेकिन ऐसा ना होला, भोजपुरी द्व्यर्थी ना होला। खैर आई गाना के दुल्हन देखी जा। मन करे उठा ले गोदी तोहर ढोंढी के ओठवा से खोदी। तो रितेश पांडे के कहे के मतलब बाकी तोहरा नियन हसीना मनवा रोज खोजेला। था अक्षरा सिंह जी कहतरी कि हमहू चाहतनी। मतलब का ना तो मौका दीजिए सबको। वैसे तो आपने दिया ही, लिस्ट में बहुत लंबा लिस्ट है। खैर छोड़िए। मन करे उठा ले गोदी तोहर ढोंढी के ओठवा से खोदी। तोहरा जैसन हसीना मनवा रोज खोजेला। इनकर कहे के मतलब बा कि हमार जबर बा जवानी ओवरडोज खोजता। मतलब जवानी ह कि टैंकर हैं, जबर बा। हमर जबर बा जवानी ओवरलोड खोजेला। हमर जबर बा जवानी ओवरलोड खोजेला। बाड़त तू कमजोर, जोर तोहसे ना लागी। और ओकर बाद के जौन स्टेप बा, मतलब ये भोजपुरी के जौन स्टेप बा हर गाना के में दिहल जाला। एकरा का मतलब 7 तजुर्बा में शामिल कर देवे के चाही। जब से हम भोजपुरी देखे शुरू करी गाना, ओकर से पहले हम स्टेप ना देखले रहनी है। मतलब ऐसे ऐसे होला ना, ये हम जाना तनी कहाँ स्टेप यूज होला, लेकिन भोजपुरी है पर्दों पे चलेला। खैर आई वीडियो देखी। बड़ा कमजोर जोर तोहा से न लागी। खुद बेहोश जोश हमारा। ये गाना सुन के ऐसा लागता कि राइटर और जे फिल्मावल बा, जे एकर कोरियोग्राफी कइल बा, उ हवस में इतना डूबल बा कि मतलब अपन हवस के अंदर के जौन एथु बा, मतलब ओकर अंदर के भूख बा हवस वाला, उ वीडियो पर निकाल दिहलस। तो खैर इनकर कहे के मतलब ये बा कि भूखाइल बानी, मन भोग खोजता। तो भैया भूख लागल बा तो मन भोग दुकानी पर न मिली ना। मतलब ई कौन भूख है, पूछल चाहता नहीं कि कौन भूख है। आई वीडियो देखें। बाटे भूखाइल कहिया मोहन भोग खोजेला। हमर जबर बा जवानी ओवरलोड खोजेला। हमर जबर बा जवानी ओवरलोड खोजेला। लड़की के खुला खुला ऑफर मिलता जब
गायक कहते रहे, मतलब रितेश पांडे कहते रहे कि पर्दा हटाओ, बॉडी एक्सपोज खोजता। तो उहों के कहते नहीं कि आवो ना, माने ठीक बा, ऐसन सुंदरता, ऐसन बुलावा मिली तो के ना जाए। लेकिन गाना है, इस समाज में भी आवता, लोग सुनता रे, वीडियो देखता रे, ते करे तनी कम करके ना। तो भोजपुरिया के लाठी बहुत भयानक गिरेला, आ जानते बड़ा। खैर वीडियो देखी। देखते जवानी छोड़े लगवा पसीना। हटब न पाछा बट 56 इंच के सीना, और हटावा बाडी एक्सपोज खोजेला। तो आवो चैनल के ऐसे ही प्यार बनौले रही, बहुत ज़्यादा प्यार मिला था, बहुत खुश बानी हम आपके प्यार से, लेकिन और ज़्यादा चाहता नहीं। तो धन्यवाद, और कमेंट में आप सबके जैसे प्यार मिलेला मिलत रहे, और हमार वीडियो के लाइक करी, शेयर करी अगर बढ़िया लागे तब, और सब्सक्राइब कर दी अगर तनियो बढ़िया लागे तब, और कमेंट में जाके बताएं कि अगला गाना कोना पे रहे के चाहिए। धन्यवाद। हर हर महादेव। हमर जाबर बाजा बानियो पर लोट खोजेला। आवत गाड़ी लड़िए जा।